एसएलबीटी कंपनी की ओर से क्या देखो है कि हम चाहत ना रही कि हमें गाए बाकी सौभाग्य बा। हाँ जी आज हो पहिला मिलना मिलल सजनी के सजना जाहिर 22 दिसंबर फाइनल में पुट्टू सिंह जी सोनी सोनी भाग जंग बिहार कि आज राजा जी के तोरण में आज राजा जी के तोरण में आज राजा जी के तोरण समित में एगो परिवार के अवगत रह गए उनकर एगो फरमाइश है मैं यही गीत में हां जी हम गौले रहे बहुत पहले कौन गीत ले आई लगावा यो वही छोट बात खलवा राजा लइका ले आई वही छोट बात राजा लइका पीछा के कुछ पैसा तक मिल जाता अजीत भैया कि हम डेरा तने के कहियो हमरो कोई भी मत लखिया से बाबू ना लगे उहे तो हम यही से कहनी ई सब प्रेम हो उहे तो भाई हमरा भैया के हाथ से हां जी बचपन से आशीर्वाद मिलो आइल बा हां जी आज पैसों मिल गई तो ये आशीर्वाद और बढ़ गई कुछ है ओहो में हमार रवि जैसे हमार रवि जी बड़े वो सही हमारा अजीत भैया खातिर कदम से कदम मिला के चले वाला चुनू भैया की निमन जानते नहीं लोग कहे सफल बनी शुरू से लेकर अभी तक आज जब तक की धरती रही ऐसे कि रोड़ा वो करिया के लेके घूमता काला जाऊ हमरो में देख ली काला जाऊ जखमी जी के देख ली काला जाऊ एगो मुकेश राय बड़े काला जाऊ आज हमनी के गाड़ी के हाके लक्षण जानू हो करिए बड़े हां जी हम हो करिए बानी निखिल कुमार जी जिला गोपालगंज थावे वाली माई के तरफ से आशीर्वाद आइल बा बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा बा विश्वामित्र भैया की ओर से बहुत बहुत ही मान सम्मान हाँ जी रुपया पैसा के तो जब पूछे नहीं थे बुझाता जब कुछ देर में टाट के बोरा मंगावे के पड़ी सही बात हां आलू वाला पूरा राजा जी के ओठ जब बसती अजीत भैया के बना कहो हां जी
बाकी निशो दौड़ल दौड़ल आवत तरी सही बात के भाई स्टेज धरल त मैं गोलू रे जब लूट ली पहले गई घरे अपना राजा जी के उठ जाओ बसती शिवानी शिवानी भौजी ई नाच नया का सिखलू है ठीक रियाज में रहे के चाहे सही बात है देखिए हमरा ब्लड के रिश्ता बा समाज के शान अदिति भी आ गई तार के जवाबे रह तू जैसे गावेलू निशा के जितना आवाज सुंदर बा उतने तार आवाज और अंदाज भी सुंदर सही बात बन रहा भुक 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 मारी हमारा दिलवा के तो जान देबू हम जानत नहीं थी आज ले ना देलू तब कहियो देबू कहिए से इतना ही नहीं ना भाव लभ के दरिया में ही नहीं ना भाव लभ के दरिया में निहार हो खेती कि आज रजती के पुरवे में जवान हो अंगद राय जी विश्वामित्र भैया के पूरा परिवार विशाल भैया और एक तो मेरे जिगर के टुकड़े में से है विवेक भैया की ओर से रहे तो जाएगा एगो कपड़ा सिवा दी हो कही हो तारा बियाह में नहीं खई हम लोग खई हो जा सही बात बस बस अच्छा अच्छा हमार नरेंद्र चाचा बाइक पे घोड़ी लेके अच्छा आहा एक लाइन और बा अंगद राय जी के फरमाइश बा एक लाइन में मार दिए ओ खावा के ललिया खावा के बोलिया ओ हिया के तोहरा क्या जाना ओ खावा के ये हो तारे के हम कितना धन्यवाद दी बहुत तू हमार मदद कइला ठीक कइला हां जी हां बाबू कबो शिवानी ये ना भाई का मतलब हो बाबू कबो शिवानी भौजी के दे दे तड़े हम तनी नामो जानो देखियो है तो कहीं के नाम हम खाली घबरा जाइला हां जी नोएडा हमारा छठवा में गई रही सेक्टर 63 में बाप रे बाप रौरा तो 1 लाख आदमी के अकेले फेल कर देले रहल हमारे 2.5 लाख रुपया हम तो माना पहले कि अब ना राजन भैया रौरा रही नु सुमेर भैया के है गर्दा कबार देले रहल पैसा देत एयरपोर्ट पर हमारा रोक लगा कितना पैसा कहां से मैंने कहा कि नोएडा सेक्टर 63 में मैंने कमाया रोवा गन गनाई पिया गोरा जब उठाई है
जरूर जरूर रोआ गन गनाई पिया कोरा जब उठाई है अरे सैया लगे तोर हमरो जिया जुड़ाई है रहे दियो करे तनी हमार बड़ को भैया बोलाव तारे हां सगरी खोस दिए कगो तनी बजाहू वाला लोग के देख लेवे के बा हां कौन का देगा तनी बजा बाप हम माना कोई कि मत यानी अजीत भैया हम कहनी हनो कि भाई साहब 2.5 लाख देले रहने नो दिल्ली वाला में ओकर 10% दे के जाए यहाँ के ऑफर के प्रोग्राम में 25,000 पर अब के तो शुरू कइले बाड़ी हम आई भैया हमरा बहन के शादी रहे 9 दिसंबर के टेंट में बैठ के हमने के एंजॉय कइले रही हम रौरा उहे नु मिलिट्री मैन चाचा हो जौन अभी ग्वालियर में बैठ अरे पिया राजा जी के गोदिए में अरे चौगुन हो जाए ना अरे जवान हो